ओहो। अरे दे रे। लाहस मने दुकान ले सामान रे। अरे का निपोर ला दुकान जाहूँ? तू कल के कुकरी सब्जी झारत हे। कल खाए हस ना ममा, हदरहा असन जाना माने बाप पुरखा में पहली बार मिले हे। अरे जा ना रे जल्दी रे, वो सगा मन आनेच वाला होही। अरे ले जात हों दीदी। चुप रे, अपने रोकत हे। अरे ये दे तो आ गे दीदी, बैठ भांचा, बैठ, बैठ। काबर रोवत हे दीदी गुड्डू हा? कते मेर बंदूक ला देख परे त ओकरे बर रोवत हे। जा बेटी चाय बना दे। मुहीच ला कहिथे चाय बना बर रे। हाँ बनात हँव। सब बने बने दीदी घर कोती? हाँ घर कोती सब बढ़िया हे। चुप रह, अपने रोवत हस। घर कोती सब बढ़िया हे दीदी? हाँ दीदी सब बढ़िया हे वो, बने चलत हे दीदी। हाँ दीदी बढ़िया चलत हे, नोनी के बने चलत हे पढ़ाई लिखाई हे? हाँ बढ़िया चलत हे। बड़े गुड्डू का काम करथे आजकल? ये दे पासे के होटल में जाथे, 10,000 कमाथे महीना। हाँ अम्मा, मोला एक आवाज वाला बंदूक चाहिए। ओ मांग ना वो मामा, मामा करा बंदूक हे, मांग ना वो, मांग ना वो। अरे दे दे ना रे मनीष, का धरे हस ते हरे? कैसे बात करथस दीदी ते हो? ओकर गोली सिरा गे हे। ओ मामा, गोली सिरवा डरी।